1996 के अंदर 97 में इलेक्शन आ रही थी। 97 में इलेक्शन आ रही थी, जनवरी फरवरी में इलेक्शन आ रही थी। मैं उस काबीना का हिस्सा था, केयर टेकर गवर्नमेंट का। फरूक लगारी साहब ने बनाई थी मोहतरमा करके। उसमें काबीना के अंदर ये फैसला हुआ कि हर पॉलिटिकल लीडर को पीटीवी के ऊपर फ्री टाइम देना चाहिए। अच्छा। जैसे पता है ना आपको बरतानिया में मिलता है लीडर्स को, बीबीसी देती है और उधर फ्री टाइम मिलता है स्टेट की तरफ से। तो हमने इस काबीना में पहली दफ़ा ये फैसला किया, जिसमें मेरा एक रोल था कि हर सियासी लीडर जो बड़े बड़े लीडर हैं, जैसी उनकी हैसियत है उसके मुताबिक उनको टाइम मिलना चाहिए तो आवाम को एड्रेस करने का। अच्छा। और पैसे नहीं लेने चाहिए। ये कौमी खिदमत है, हमारे कौमी लीडर हैं, इनको सबको मौका मिलना चाहिए। तो उसमें बेनज़ीर भुट्टो साहिबा का बात आई, नवाज शरीफ की बात आई कि जी आधा घंटा नवाज शरीफ को देना चाहिए, आधा घंटा मोहतरमा को देना चाहिए। तो जब खान साहब की बात आई तो उन्होंने कहा वो तो एक सीट भी नहीं जीत सकते, तो उनको 5 मिनट देने चाहिए। अच्छा। तो मैंने याद है मैंने उस काबीना में कहा नहीं ये गलत बात है, कम से कम 15 मिनट उनको मिलने चाहिए। अच्छा। और अगर आप चाहें तो आप मोहतरमा बेनज़ीर का और नवाज शरीफ का ज़्यादा कर दें, मगर इनको कम से कम 15 मिनट तो मिलने चाहिए। आवाम में इनकी मकबूलियत है, वो और बात है, अभी तक इलेक्शन जीते नहीं है, नहीं ये नहीं हुआ वो नहीं हुआ, मगर इनको मिलना तो कुछ चाहिए ना। बातें तो अच्छी करते हैं जी। इनको फ्री टाइम फिर खादम ने लेके दिया। ये आज मैं आपको बता रहा हूँ उस काबीना के अंदर। तो हुजरात, उसके बाद मेरी इनसे मुलाकात हुई, काबीना ख़त्म, मैं इनको एयरपोर्ट पे मिला, अभी इलेक्शन होने जा रहे थे। तो एयरपोर्ट पे ये जा रहे थे और मैं आ रहा था। तो मैं एक मिनिस्टर था उस वक्त, तो सलाम दुआ हुई VIP लाउंज में। तो ये अकेले थे, तो मैंने कहा कहाँ जा रहे हैं आप, वेयर आर यू गोइंग आई के? तो कहने लगे मैं जा रहा हूँ मियाँ वाली, मैं अपनी कैनवसिंग करने जा रहा हूँ। तो मैंने ऐसे करके देखा, साथ कोई नहीं था। अच्छा। आपको पता ना, आप तो सियासतदान चलते हैं ऐसे करके, लाओ लश्कर के साथ। हाँ पूरा। और वो जाते भी जहाँ हैं वहाँ अपने, तो मैंने देखा अकेला। मैंने कहा यू गोइंग अलोन? तो कहने लगे हाँ। तो मैंने कहा भाई वाह, आई लाइक दिस, अच्छी बात है, कोई फूंफा नहीं, मैं जा रहा है, मैं डिटरमिन्ड है, वेरी गुड। मैंने कहा एनीवे गुड लक, इफ देयर इज एनीथिंग आई कैन डू। नो नो आई एम फाइन। ठीक है जाए। खैर इनको कुछ नहीं मिला उस इलेक्शन में। मैंने कहा ठीक। उसके बाद क्या हुआ कि ये लगे रहे। फिर मुशर्रफ का दौर आ गया। फिर मुशर्रफ के दौर के अंदर इन्होंने फिर इलेक्शन जीती। मुशर्रफ का ये कहना है कि एक सीट मुशर्रफ ने इनको दिलवाई थी मियाँ वाली की। बिल्कुल, अपने इंटरव्यू में वो ये कह चुके हैं कि ये फिर भी जीतने के काबिल नहीं थे। क्योंकि ये लोन मैन, वन मैन शो थी। ये कोई भाग दौड़ नहीं करते थे, रखो रखवाव नहीं करते थे। वो बाकी जो सियासतदान करते हैं, कंस्टिट्यूंसी पॉलिटिक्स नहीं करते थे। ये पहले दिन से ही एक पॉपुलिस्ट कि मैं अकेला काफ़ी हूँ, मुझे नहीं जरूरत ये जो आना आए, मैंने नहीं बुलाना किसी को। उनके पास फेम भी तो बेतहाशा थी ना। अच्छा, शायद उस वक्त थी, मगर वो वोट पे ट्रांसलेट नहीं हो रही थी। हाँ। पार्टी नहीं बन रही थी जी। ये बात थी। तो खैर पूरे 2000 की दिहाई में 2000 से लेके 2010 तक इनकी कोई पार्टी नहीं बनी, कोई कुछ नहीं हुआ। और एक सीट के जरिए पार्लियामेंट में आए, फिर पार्लियामेंट भी छोड़ के चले गए मायूसी में कि ये क्या है, व्हाट इज़ दिस नॉनसेंस, अकेला हूँ मैं, मेरी बात को नहीं सुनता, मैं बोलता हूँ कुछ नहीं। वही रिज़ाइन कर निकल गए, छोड़ गए। फिर ये 2011 में इनको उठाया गया, इनको बनाया गया, इनको उठाया गया। उस वक़्त के जो एजेंसियां थीं उन्होंने फ़ैसला किया कि इसको हमने बनाना है। नवाज शरीफ और जरदारी फारग हो गए हैं, इनको अब फारग वक्त करने का आ गया, इनको बनाना है। और उनको बनाया, लाहौर का जलसा फंडिंग की, बनाया, पार्टी बना के दी। फिर भी एजेंसियों का, मुझे पता है, मेरे से बात होती रहती थी, तो उनकी कंप्लेंट यही था कि यार इसकी पार्टी नहीं बन रही है, पार्टी नहीं बना रहा। अच्छा। और फिर पार्टी बना के दी, ये पार्टी बना के दी एजेंसियों ने। ठीक है कोई बात नहीं। नवाज शरीफ की भी पार्टी, नवाज शरीफ को भी एजेंसियों ने बनाया था, जुल्फ़िकार अली भुट्टो को भी अयूब खान की कैबिनेट में था। तो मैंने कहा ये हमारा ये वाज है हमारी सियासत का, और ऐसे चलते हैं। फिर मैंने कहा नहीं कोई बात नहीं, हो जाता है, जज्बे में ही हो जाता है। उसके बाद इनसे ये आ गए पाकिस्तान में, और 2 साल के अंदर अंदर इन्होंने अपनी सड़कों पे निकल आए और इन्होंने फ़ैसला किया कि मैंने अब सोशल वर्क करना है, और साथ ये भी कि थोड़ी बहुत सियासत भी करनी है। और ये बाहर निकले, और जब ये बाहर निकले तो लोगों ने अपनी चूड़ियाँ भी फेंकी ख़वातीन ने। बिल्कुल, गोल्ड। यस। ठीक। और इन्होंने उस वक्त बड़ी पॉपुलैरिटी थी इनकी। और इन्होंने एक बयान भी दिया, किसी ने पूछा कि आप शादी कब करेंगे, तो उन्होंने, ये मुझे याद है, मैंने बड़ा गौर से इस बयान को सुना था कि जी मैं तो एक देसी खातून के साथ शादी करूंगा, लोअर मिडिल क्लास की वो खातून होंगी। अच्छा। और वो घर में रहेंगी, घरेलू रहेंगी, और वो बच्चे पालेंगी।
ٹھیک, مشرقی خاتون سے. مشرقی خاتون. اس کے بعد کیا ہوا کہ ان کے ساتھ حمید گل, جنرل حمید گل, اور لوگ پاسبان سوسائٹی والے, جماعت اسلامی, یہ سارے ان کے پیچھے لگ گئے, ان کے ساتھ ہو گئے. جی ٹھیک ہے. جی. اور ہم نے کہا کہ یار یہ تو اب ایک رائٹ ونگ کنزرویٹو قسم کی پارٹی کی طرف عمران خان بڑھ رہا ہے, حالانکہ اس کی تعلیم اور سب کچھ جو ہے وہ فرق ہے. اس کے بعد کیا ہوا کہ 1996 کے الیکشن آ گئے, اور اس سے پہلے خان صاحب نے یہ فیصلہ کیا کہ انہوں نے جمائمہ کے ساتھ شادی کرنی ہے. جب یہ فیصلہ ہوا, اس سے 1-2 سال پہلے ہی انہوں نے بھی اجازت یہ کہا تھا کہ میں تو دیسی مڈل کلاس عورت کے ساتھ شادی کروں گا, وہ گھریلو ہوگی, اور یہاں جا کے بالکل یو ٹرن لے کے کچھ اور کر لیا. اور ہم جیسے لوگ جو پہلے تھوڑے سے ایسے ہوئے تھے, ہم نے کہا یہ کیا کیا اس نے, یہ کہتا کچھ ہے تو اس نے کیا کیا اتنا. لیکن عمران خان صاحب تو پہلے سیاست میں بھی نہیں آنا چاہتے تھے, آپ کو تو یہ بھی پتا ہوگا. بعد اس کے بعد کیا ہوا کہ حمید گل اور یہ لوگ جو اس کے ساتھ چل رہے تھے, انہوں نے اس کا ساتھ چھوڑ دیا. انہوں نے کہا یہ تو بندہ جو ہے یہ تو بالکل ہمیں یہاں اسلام کی باتیں کرتا ہے اور گھریلو عورتوں کی باتیں کرتا ہے, اور ادھر جا کے شادی کر لی اس نے ایک سیلیبریٹی کے ساتھ اور پارٹی گوئنگ گرل کے ساتھ. تو یہ کیا چکر ہے. کچھ لوگوں نے اس کو ایک مذہبی رنگ دینے کی کوشش کی, بالکل, اور بعد میں بھی کہ جی وہ تو یہودی ہے فلانا ڈھنگنا, حالانکہ ایسی بات نہیں تھی, وہ نہیں تھی, مگر اس کی جو فیملی تھی وہ تو یہ بڑی تنقید شروع ہو گئی. ہم نے پھر بھی کہا کوئی بات نہیں, ٹھیک ہے. پھر وہ بھی دن مجھے یاد ہے کہ خان صاحب 1-2 دوست ہیں, یوسف صلاح الدین اس قسم کے دوست ہیں, ہمارے گھر بھی آتے تھے. ابھی شادی نہیں ہوئی تھی, شادی بیاہ نہیں ہوا تھا, میری شادی ہو چکی تھی. اچھا. اور ہم بیٹھتے تھے اور پھر موسیقی بھی سنی جاتی تھی, اور کچھ یہ بھی ہوتا تھا. اچھا. اور یہ اشارے کے 2-3 مطلب ہے, میں اس کو یہی رہنے دیتی ہوں. تو یہ سارا کچھ خان صاحب کے ساتھ ہم نے کیا ہے. اچھا. اور ایک چیز میں ہمیشہ دیکھتا تھا, خان صاحب کھانا ٹکاک کے کھاتے ہیں. اچھا یہ بھی بتاؤں آپ کو کہ کھانا بھی وہ کھاتے ہیں جو کہ عام لوگ نہیں کھا سکتے. اچھا. خان صاحب کے آگے آپ ایک دمبا رکھ دیں نا ایسے, خان صاحب پڑ جائیں گے دمبے کو. خان صاحب گوشت ایسے کھاتے ہیں, جی, ہڑپ کرتے ہیں. وہ روٹی پانی نہیں کرتا. خان کے اندر دیو منو گوشت دیو, چانپاں رکھو, وہ کباب شباب کی طرف ہی نہیں, چانپاں دیو تو میں پڑا. ٹھیک ہے. اور میں نے ایک دفعہ دیکھا کہ وہ ہم چانپے رکھی جائیں, خان صاحب فارغ کری جائیں. بعد میں نے دیکھا, میں نے کہا یار 10 کتیاں اس کی ہڈیاں دے سکتے. آپ کہہ رہے ہیں وہ جناتی خوراک. اور خان صاحب فٹ, ایسے فٹ, ورزش بھی ایسی کرتے ہیں اور حرکتیں بھی ایسی کرتے ہیں. تو میں خیال ہے کہ دیٹ از وائی اب میں سمجھتا ہوں یہ جو سیاست میں یہ آگے ہے نا پچھلے 4 سال سے, اب ان کی شکل میں دیکھتا ہوں, میں کہتا ہوں یہ تو عمران خان وہ نہیں ہے. اب وہ بیچاری, ان کی اہلیہ نے ان کے بال بھی کٹا دیے ہیں, وہ اب شیر بھی نہیں لگتے. وہ پہلے تو تھا نا ایسے کر کے, ٹھیک ہے نا, اور کھلا کالر, اور یہ اب تو بیچارے وہ شلوار قمیض اور چپلیں پہنتے ہیں اور صدری پہنتے ہیں. تو وہ اب اپنے اس وقت تو وہ ٹی شرٹس اور جینز سارا کچھ سارا پھر سے واپس آ گئے بڑا اس وقت. اور اس وقت کمپینینز بھی ان کے فلانے کے ساتھ اور فلانے کے ساتھ اور فلانے کے ساتھ یہاں گئے ہوئے, فلانے کے ساتھ یہاں گئے ہوئے. اچھا, ایک نظریہ یہ بھی ہے, اب وہ نام نہ میرے سے پوچھے کتنی آئیں اور کتنی گئیں. اور ہم بیٹھ کر ہوتے تھے یار دیکھو وہ لے گیا جی, انہوں لے گیا جی, انہوں لے گیا. ان کی زندگی کے اوپر تو بہت سی ڈاکیومنٹریز بھی ہیں.